आयो नानक के प्रभु साथ सतनाम श्री हरि सतनाम श्री वाहेगुरु। लावल मेला पहला धन गुरु नानक देव साहिब जी सब की सेवा कयो मेरे सदाई। आपे शब्द आपे निशान आपे शब्द आपे निशान आपे सुरता आपे जान आपे कर कर वेखे तान। तू दाता नाम परवान ऐसा नाम निरंजन देओ। हम जाचिक तू अलग अबेओ। सतनाम श्री हरि सतनाम श्री हरि। गुरु प्यारे साध संगत जी, अज बाणी आई पहली पातशाह धन गुरु नानक देव साहिब जी। आपे शब्द आपे निशान आपे सुरता आपे जान। खुद गुरु नानक साहिब जी शब्द जी पहचान है, खुद ही गुरु ग्रंथ साहिब जी निशान है। आपे सुरता आपे जान, खुद जागती जोत सूरत समान है। आपे जान अंतर्यामी है, आपे कर कर वेखे ता। हर कंहिंजे मथां गुरु साहिब जी पूर्ण रूप सां नज़र आ। कंहिंजे मथां कृपा घटि आहे त कंहिंजे मथां वधीक आहे, लेकिन कृपा सभिनी जे मथां आहे। वेखे माना ॾिसण। तूं दाता नाम परवान, तूं जंहिंखां पंहिंजो नाम जपाई, तूं जेके पंहिंजे दर ते घुराई, तूं जेके पंहिंजो दर्शन कराई, तूं जंहिंखां पंहिंजी शेवा कराई। ऐसा राम निरंजन हुए हे दातार। मां बि न्याज रूप सां चरणनि ते अरदास आहे कि मूंखे बि दातार पंहिंजे चरणनि सां जुड़े दात बख़्शिश करो। हाँ जाचक तूं अलग पियो, तूं सभिनी जा गुण जाची तो। हे दातार मुंहिंजो बि गुण ॾिस दातार। मुंहिंजे अंदरि में कोई अहिड़ो बि गुण हूंदो दातार जंहिं गुण जे करे मां तुंहिंजे दर ते अचां ऐं तुंहिंजो नाम जपां। बोल गुरु नानक देव की साच दरबार साहिब की।